नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै अ'ऊं हाजिर आं तुं'दे आस्तै लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। ऑपरेशन डोगरी शब्दें दी जेकर में गल्ल करां ते जिस चाल्ली कन्नै हर इक दिन नमें-नमें शब्दें दा ऑपरेशन होंदा ऐ ते अज्ज दा शब्द बी किश में गल्ल करां ते बड़ा दिलचस्प बी ऐ ते इक मेरे सैहयोगी होरें मिगी एह् शब्द दित्ता ऐ कि तुस इस शब्द दा इस्तेमाल अज्जै दे इस सैशन च जरूर करेओ। शब्द ऐ खुंझी जाना। बड़ी बारी तुसें सुनेआ होना कि घरें च कोई बी गल्लबात होंदी, किश बी कुतै कुसै गी संबोधित करने आस्तै जे एह् गल्ल इस्तेमाल होआ करदी ऐ जां किश बी गला करदे न, ते उत्थै अक्सर इक शब्द दा इस्तेमाल जरूर होंदा कि फलाना खुंझी गेआ हा जां फलाना इस गल्लों खुंझी गेआ हा। मतलब खुंझी जाना मतलब डोगरे, क्योंकि गल्ल करां ते ग्राएं पिंडें च अज्ज बी इस शब्द दा इस्तेमाल होंदा ते खुंझना गलांदे न रेही जाना। केई बारी गलांदे न, "ओह् फलाना भर्ती दिक्खन गेआ हा ते मैडिकल ओह् खुंझी गेआ हा।" मतलब खुंझी जाना मतलब मैडिकल ओह् रेही गेआ। ते रेही जाना, जिसी हिंदी च गलांदे कि रह जाना, उसी गलांदे डोगरी च कि खुंझी जाना, कि कुसै चीज दे, कुसै वस्तु दे, कुसै जगह दे, कुसै थाह्र दे तुस बड़े कोल पुज्जी गे, लेकिन फ्ही बी तुस उसी हासल नेईं करी सके, तुस ओह्दे थमां खुंझी गे। केई बारी स्याने बजुर्ग होई गे, ओह् क्हावतां सनांदे कि "एह् तेरे पराने कर्में दा कोई खुंझ तेरे कोला होई गेदी", मतलब कोई भुल्ल होई गेदी, पराने कर्में, जेह्ड़े तेरे पिछले कर्म होई गे, ओह्दे च तेरे कोला कोई भुल्ल चुक होई गेदी ऐ कि इस बेल्लै तुगी ओह् जेह्ड़ा तेरा फल ऐ, ओह् नेईं थ्होएआ। ते अक्सर में अपने स्याने जेह्ड़े मेरे घर दे बजुर्ग रेह् न, मेरे दादा होर रेह् न, मेरी दादी होर रेहियां न, उ'नेंगी में अक्सर इस शब्द दा इस्तेमाल करदे बड़ी बारी सुने दा ऐ कि "ओह् फलाना इस गल्ला खुंझी गेआ।" ते एह्दा इस्तेमाल होंदा रेहा ते अज्ज कुतै ना कुतै मेरे जैह्न च बी एह् शब्द जेह्ड़ा ऐ, मेरे इक सैहयोगी दी मदद कन्नै जरूर जेह्ड़ा ऐ, मिगी सुनने गी थ्होएआ ते में सोचेआ की नेईं साढ़े दर्शकें कन्नै मलाटी करियै अज्ज रातीं ऑपरेशन डोगरी शब्दें च एह्दे बारै गल्लबात करी लैती जाए। ते फिलहाल तुसें गी अज्जा दा शब्द किस चाल्ली दा लग्गेआ, मिगी जरूर कमैंट करियै दस्सेओ। जे तुसें गी एह्दा मतलब पता ऐ ते जरूर लिखियै बी तुस दस्सी सकदे ओ, जिस चाल्ली कन्नै तुस पैह्लें बी लिखदे ओ। फिलहाल उन्ने तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमीं अपडेट लेइयै, किश होर नमीं दिलचस्प गल्लां लेइयै जां फ्ही शब्द लेइयै। बने र'वो गुलिस्तान डोगरी शब्दें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।